अरे दिहल दरद हो मरद पहिला रतिया में। दिहल दरद हो मरद पहिला रतिया में। मनल न बतिया मरद के जतिया का बतारा मतिया में। मनल न बतिया मरद के जतिया का बतारा मतिया में। तो जी भैया आप सब कैसन बानी जाइए भैया। और हमारा पूरा विश्वास रहेला, मन में हुलास रहेला कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतनी। ए भैया आपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जा। और रउआ सबके बीच में बहुत ही कम से कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में हम सुपरहिट भोजपुरी सॉन्ग लेके आ गइल बानी। जे कि ई पति पत्नी के ऊपर ई मैटर गाना बाटे। ए भैया तो भैया हमारा पूरा विश्वास बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब गा देतानी जा, तो हमारा पूरा भरोसा बा ये भैया की गाना जरूर बाजी। जी भैया रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मैटर गाना नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। ए भैया अच्छा गाना पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो ए भैया हमार चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर लीजा। अगर रउआ सब सब्सक्राइब कर ले जा तो कौनो भी गाना कौनो भी वीडियो अपना चैनल के माध्यम से रिलीज करतानी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके सामने पहुंच जाई। तो जी भैया आई जा देर ना करते हुए चलल जा मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में कैसे गावे के बा, आई जा हमने के सुनल जाओ। गा के एक बार और सुना देतनी। आई जा भाव बा, कौना भाव में कैसे कहे के बा ये भैया आई जा सुनी जा। अरे दिहल दरद हो मरद पहिला रतिया में। दिहल दरद हो मरद पहिला रतिया में। मनल न बतिया मरद के जतिया का बतारा मतिया में। मनल न बतिया मरद के जतिया का बतारा मतिया में। तो भैया अगर ये गाना अच्छा लागता तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर ली 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लिए भैया 98 350 77 203। तो भैया ई नंबर पर कॉल करी जा। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके गाना मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में यानी अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, थैंक यू सो मच।